નવી સ્વ પોથીના ભાગ નંબર ત્રણના હિન્દી વિષયના પાઠ નંબર છ ડૉક્ટર વિક્રમ સારાભાઈ તેમનું સંપૂર્ણ સોલ્યુશન આપણે આ વડિયાની અંદર જોઈશું તેમનું પોસ્ટર પણ અહીં તમને આપેલું છે જે તમે અહીં જોઈ શકો છો અહીં સૌપ્રથમ સારાંશ પણ આપી દીધેલો છે શરૂઆત કરે પ્રશ્ન એક અ ઉચિત જોડ મિલાકર કોષ્ટક મેં ક્રમ લીખે નંબર એક બાર ઓગસ્ટ ઓગણીસો બાર जन्म सन उन्नीस सौ चौंतीस जो गुजरात कॉलेज सन उन्नीस विवाह सूत्र में बंधे सन उन्नीस ऊर्जा आयोग के सदस्य सन उन्नीस भटनार नागर पुरस्कार सन उन्नीस विज्ञान विभाग के अध्यक्ष प्रश्न एक ब सही विधान के सामने खरा और गलत विधान के सामने खोटा का निशान कीजिए नंबर एक विक्रम सारा भाई सात आठ साल की उम्र में शिमला गए खोटू नंबर बी विक्रम सारा भाई के बारे में गांधी जी ने भविष्यवाणी की थी खोटू नंबर तरन उन्हें साहसिक कारनामे प्रिय थे खरु नंबर चार द्वितीय विश्व युद्ध के दौरान विक्रम सारा भाई भारत लौट आए खरो। नंबर पांच अनेक नाम पर ढेरों चिटिया आने लगी खरो। नंबर छह डॉक्टर विक्रम साराभाई हरिकोटा के लॉन्चिंग लॉन्चिंग स्टेशन गए थे खड़ो। प्रश्न एक का घटनाओं के सही क्रम कोष्टक में लिखिए जो ये पिलवाच है। नंबर एको पर साइकिल पर विभिन्न कलाबाजियां करते। नंबर बे कैब्रिज से गणित भौतिकी में बी एस सी की परीक्षा में सफलता नंबर त्रो हिमालय की ऊंची चोटियां सार्वाधिक उपयोगी होगी नंबर चार भारतीय अनुसंधान संस्थान केंद्र का गठन नंबर पाँच विज्ञान केंद्र एवं नेहरू विकास संसाधन की स्थापना नंबर छः अंतर्राष्ट्रीय अणुमंच के चौदह बी परिषद के प्रमुख बने प्रश्न एक ड निम्नलिखित प्रश्नों के सही विकल्प चुनकर बॉक्स में खरा का निशान कीजिए नंबर एक हमें यशस्वी बनने के लिए क्या करना पड़ता है कर्म नंबर बी पर्यायवाची शब्द के गलत जोड़ पहचानिए। सुझाव परामर्श नंबर त्र विरोधार्थी शब्द के सही जोड़ नहीं है हल निहल नंबर चार बालक बड़ा होकर यशस्वी बनेगा रेखांकित शब्द का अर्थ नहीं होता कुख्यात नंबर सही वर्तनी उत्कृष्ट प्रश्न और प्रश्नों के उत्तर लिखिए नंबर एक डॉक्टर विक्रम सारा भाई ने कौन कौन से संसाधनों की स्थापना की है डॉक्टर विक्रम सारा भाई ने सन उन्नीस के अहमदाबाद में भौतिक अनुसंधान प्रयोगशाला की स्थापना की अहमदाबाद में ही उन्होंने टेक्सटाइल इंडस्ट्रीज रिसर्च एसोसिएशन की आधारशिला रखी डॉक्टर विक्रम साराभाई के ही प्रयासों से अहमदाबाद में लोक विज्ञान केंद्र एवं नेहरू विकास संस्थान की स्थापना हुई नंबर 2 डॉक्टर विक्रम साराभाई कौन-कौन से संस्थाओं के साथ जुड़े रहे तो તેમનો જવાબ અહીં તમને આપેલા છે જે તમે અહીં જોઈ શકો છો ત્યાર પછી નંબર 3 ડોક્ટર વિક્રમ સારાભાઈને જનસામાન્ય કે વિજ્ઞાન કે પ્રતિ રુચિ જાગૃત કરને કે લિયે ક્યાં કિયા तो के विज्ञान के प्रति सामान्य जन की रुचि जागृत करने के लिए डॉक्टर विक्रम साराभाई ने अहमदाबाद में लोक विज्ञान केंद्र और नेहरू विकास संस्थान की स्थापना की नंबर चार भारत सरकार ने गुलमर्ग में वैज्ञानिक उपकरणों से लेस एक प्रयोगशाला स्थापित क्यों की तो तेमनों जवाब अँ आपके डॉक्टर विक्रम सारा का सुझाव था कि कौस्मिक किरणों पर प्रयोग के लिए हिमालय की ऊंची चोटियाँ सार्वधिक व अनुकूल होगी इसीलिए भारत सरकार ने गुलमर्ग में वैज्ञानिक उपकरणों से लेस एक प्रयोगशाला स्थापित की नंबर पाँच डॉक्टर विक्रम साराभाई ने टेक्सटाइल इंडस्ट्रीज रिसर्च एसोसिएशन की आधारशिला क्यों रखी तो देश के देश में वस्त्र उद्योग की तकनीकी समस्याओं के हल निकालने के उद्देश्य से डॉक्टर विक्रम सारा ने टेक्सटाइल इंडस्ट्री रिसर्च एसोसिएशन की आधारशिला रखी प्रश्न बे ब प्रश्नों के उत्तर लिखिए नंबर एक डॉक्टर विक्रम सारा ने अपने नाम खुद क्यों चिट्ठी लिखी होगी तो तमो जवाब अँ आपेलो जो ती जको त्यारे नंबर बे डॉक्टर विक्रम सारा भाई साइकिल पर विभिन्न काला कला बाजिया करते थे इस तरह आपको क्या करना पसंद है नंबर त्रण आपको विज्ञान का कौन सा आविष्कार पसंद है क्यों नंबर चार आप बड़े होकर क्या बनना चाहते हैं क्यों नंबर किसी व्यक्ति को सम्मान क्यों प्रदान किया जाता है प्रश्न शब्दों को उचित क्रम में रखकर अर्थपूर्ण वाक्य बनाए नंबर एक महान एक विक्रम सारा भाई वैज्ञानिक थे विक्रम सारा भाई एक महान वैज्ञानिक थे नंबर बे थे भाई बहन आठ विक्रम सारा भाई विक्रम सारा भाई आठ भाई बहन थे नंबर तीन एक परिवार उनका प्रतिष्ठित परिवार था उद्योगपति उनका परिवार एक प्रतिष्ठित उद्योगपति परिवार था नंबर चार साहसिक प्रिय थे उन्हें कारनामे तो उन्हें साहसिक कारनामे प्रिय थे नंबर पाँच बहुत बालक यह होकर बड़ा बनेगा यशस्वी यह बालक बड़ा होकर बहुत यशस्वी बनेगा प्रश्न नंबर चार निम्नलिखित शब्दों का वचन परिवर्तन करके वाक्य में प्रयोग कीजिए तो जो नंबर एक मूर्ति मूर्तियाँ वह मूर्ति अच्छी है वे मूर्तियाँ अच्छी है नंबर बी चिट्ठी चिट्ठियाँ उसने मुझे चिट्ठी भेजी उसने मुझे चिट्ठियाँ भेजी तोता तोते डाल पर बैठा तोता उदास था डाल पर बैठे तोते उदास लग रहे थे नंबर चार लिफाफा लिफाफे वह लिफाफा दे दो वे लिफाफे दे दो વિદ્યાર્થી મિત્રો ધોરણ ત્રણથી આઠ જે વિશ્વા અધ્યન પોથી આવી છે બે હજાર ચોવીસ પચીસ જેમાં બધા જ ભાગના તમામ વિષયના સોલ્યુશનની પીડીએફ અને બુક મેળવી શકો છો તો બુક મેળવવા માટે કોન્ટેક નંબર ઉપર કોન્ટેક કરી શકો છો અને પીડીએફ આપને ઓશન કોચિંગ ક્લાસીસ જે એપ્લિકેશન પરથી તમે મેળવી શકો છો પ્રશ્ન નંબર પાંચ નિમ્નલિખિત વિધાનો મેસે સર્વનામ ઢૂંઢકર ઉલિકા મેં વર્ગીકૃત કીજીએ

જોઈએ કે પુસ્તકાલયમાં જતી વખતે તેના નિયમો વિશે માહિતી મેળવવી જોઈએ ત્યાં જઈને એ જ પુસ્તકો વાંચો જેની તમને જરૂર છે પુસ્તકાલયમાં આવા ઘણા પુસ્તકો છે જો વિદ્યાર્થીઓ લાઇબ્રેરીમાં જઈને માત્ર વાર્તાઓના પુસ્તકો વાંચીને પોતાનો સમય બગાડે તો તેનો યોગ્ય ઉપયોગ કરીને લાઇબ્રેરીમાં બેસીને શાંત વાતાવરણમાં એકાગ્રતાથી અભ્યાસ કરવો જોઈએ પુસ્તકાલયમાં બેસીને પુસ્તકો વાંચતી વખતે શાંત રહેવું જોઈએ પુસ્તકાલયમાં એકાગ્ર તે અભ્યાસ કરવો જોઈએ પુસ્તકાલયના પુસ્તકો પર પેન્સિલ અથવા પેન વડે ચિહ્ન કરવું તેમના ચિત્રો ફાળવા કે ગંદા કરવા વગેરે કરવું યોગ્ય નથી ત્યાં બેસીને આપણે બીજાનું પણ ધ્યાન રાખવું જોઈએ આપણે આવું વર્તન ન કરવું જોઈએ જે અન્ય લોકો માટે અસુવિધાનું કારણ બને છે પુસ્તકાલય કોઈ એક વ્યક્તિ માટે નથી તેથી ત્યાં સંગ્રહિત પુસ્તકો સામાજિક સંપત્તિ છે તેથી આપણે પુસ્તકાલયના પુસ્તકોને તે દ્રષ્ટિકોણથી જોવું જોઈએ प्रश्न नंबर सात निम्नलिखित शब्दों के बाद तुरंत आने वाले शब्द शब्दकोश में से ढूंढ कर नंबर एक हासिल हासिल करना योगदान योगदान देना समर्पित समर्पित करना विकास विकासशील साहसिक साहसिकता महान महानता प्रतिभा प्रतिभाशाली निर्धन निर्धन के बाद सानिध्य सानिध्य में प्राप्त प्राप्त करना

અને તેમનું વાંચન પણ તમે સારા અક્ષરે કરી શકો છો જે તમને સ્ક્રીન ઉપર આપેલું છે જે તમે અહીં જોઈને લખી શકો છો તો વિદ્યાર્થી મિત્રો ફરી આપણે મળીશું જે બીજા વિષયની નવી સ્વ અધ્યયન પોથીના સંપૂર્ણ સોલ્યુશન સાથે આ વિડીયોની લિંક તમે તમારા મિત્રો દોસ્તોને જરૂરથી શેર કરજો જેથી તે લોકોને આ સોલ્યુશનનો લાભ મળી રહે